वालेकुम दोस्तों शाँ उम्मीद क्या तुम तो जिथे भी होंगे खेल अच्छा हों दिलवर समझे कुछ ग्रेजुएशन कैटेगिरी जी एस टी एस में टेस्ट वर्त्यूँ उन मैथ्स या कुछ क्वेश्चन इनके सोल्व करनी सब को सबका पे क्वेश्चन यो है जो फोटी टू के सीरीज के हिसाब से हो दैल्यू ऑफ अंडर रूट ट्वेंटी फाइव इनवर्स डिवाइडेड बाय अंडर रूट हंड्रेड इनवर्स इज त्वेंटी फाइव इनवर्स अंडर रूट हंड्रेड इनवर्स जो वैल्यू झा सोल्व कर तरीको है तो अंडर रूट ट्वेंटी फाइव जो आंसर खबर होते अंडर रूट्रेड उन पा में डिवाइड क त अंडरवूट ट्वेंटी फाइव जो असर अंडरवूट कड़ो तरीको योको ट्वेंटी फाइव के अस प्राइम नंबर से अस मल्टीप्लाई करना प्राइम नंबर उनके चबन से मतलब डिवाइड न थे पांची टेबल मिसाल की गाल टू आ टू पाँ टेबल में इन टेबल में नहीं थ्री टेबल में नहीं नोज थ्री वन द थ्री आ थ्री टू दिक्स आ थ्री टेबल में ही वी थ्री जो यो भी प्राइम नंबर आ यो टेबल में नहीं नाँ में इो मतलब फोर जी टेबल में नो ठीक है फोर जो वो प्राइम नंबर ना छो तो टू जी टेबल में ही टू टू इन टू टू फोर थोट टू आ थ्री आ मिसाल की धाल थ्री है फाइव आ सिक्स नाइन सेवन आ ये प्राइम नंबर तो सभी का पैरों समॉलेट प्राइम नंबर से कोशिश किवाइड थे लेकिन ट्वेंटी फाइव डिवाइड नींद थ्री से न फाइव से फाव फाइव द ट्वेंटी फाइव फाव वन द फाव अंडर वूर कभी भीतों पासे मल्टीपल्स उन पेर कभी बजन तो एक चक्कर लिखा हे वन पेर आता उते असां लिखूं था अंडर रूट ट्वैंटी फाइव इज़ इक्वल टू वन प्यारा त हिकु ई चकर लिखंदासीं आंसर छा हुयो अंडर रूट ट्वैंटी फाइव जो फाइ वरी असां अंडर रूट हंड्रेड कढंदासीं अंडर रूट हंड्रेड कढण जो हिते कढूंसि था हंड्रेड लिखी प्राइम नंबर सां असां जेको आहे सो हिन खे मल्टीप्लाए कंदासीं त सभ खां पहिरियों टू असांखे टू लॻे थी त टू फाइव द टेन ज़ीरो लाहींदासीं वरी टू लॻे थी ट्वैंटी फाइव चक्कर पर ट्वैंटी फाइव आयो भली तव्हां इहो ई साॻियो लिखी सघो था या फाइव फ़ाइद ट्वैंटी फाइ फाइव अंद फाइव हिन मां ॿ पेयर्स आया हिकिड़ो टू जो पेयर्स आयो हिकिड़ो फाइव जो पेयर्स हुओ हुनखे पाण मल्टीप्लाए कंदासीं उहो आंसर ईंदो टू जो पेयर्स हिकिड़ो फाइव जो पेयर्स टू फ़ाइ द टेन मतिलबु हिते अंडर रूट हंड्रेड जो जेको आंसर आहे उहो आहे टेन त हाणे अची विया हिते असां वटि अंडर रूट सोल्व थी बाक़ी बचो इनवर्स डिवाइडेड बाए टेन इनवर्स अंडर रूट असां ख़तमु कयोसीं थी, थी। अच्छा हाणे हे थियो हिते सोल्व थी वियो अच्छा अॻिते करण जो तरीक़ो ई त आहे त जेका बि शइ इनवर्स में हुजे मिसाल जी ॻाल्हि हिते असां कयूं था थ्री इनवर्स इनखे असां वन अपान थ्री बि लिखी था सघूं फोर इनवर्स हिनखे असां वन अपान फोर बि लिखी था सघूं ॻाल्हि साॻी आहे हिनखे बि असां लिखी था सघूं फाइव इनवर्स आहे त हिते वन अपान फाइव डिवाइडिड बाए वन अपान टेन हाणे हिकिड़ी ॻाल्हि यादि रखी छॾियो जॾहिं बि ॿ शयूं अपान में अचे का शइ मिसाल जी ॻाल्हि आहे टू अपान थ्री

अच्छा हीअ बि फ्रैक्शन में आहे ऐं जॾहिं हिकिड़ो रूल अचे थो जेकॾहिं ॿ शयूं फ्रैक्शन जूं ॿ डिवाइड में अचनि त उनखे असां रेसिप्रोकल चवंदा रेसिप्रोकल कंदासीं रेसिप्रोकल राइट साइड वारे खे हीअ राइट साइड वारो आहे लेफ्ट साइड वारो रेसिप्रोकल जो माना आहे त नोमिनेटर हूंदो उहो डिनामिनेटर जी जॻह ते ईंदो हीअ थींदो ऐं जेको डिनामिनेटर नोमिनेटर जी जॻह ते ईंदो साइड वारो पोइ असां वन अपॉइन फाइव रेसिप्रोकल करण कंदासीं त डिवाइड बि चेंज थी वेंदो मल्टीप्लीकेशन में पोइ असां नोमिनेटर जेको आहे डिमॉमिनेटर आहे ऐं नोमिनेटर आहे त टेन मथे वेंदो वन इहे थींदो इहो थी वेंदो रेसिप्रोकल पोइ हिननि खे असां कंदासीं बाए क्रॉस मल्टीप्लीकेशन वन वन सां कटिजी वेंदो फाइव वन द फाइव फाइव टू द टेन पोइ असां वटि आंसर जेको ईंदो टू अपॉन वन आर टू जेको आहे सो ॻाल्हि साॻी आहे त हिन जो आंसर जेको आहे टू आहे टू ॾिसंदासीं ऑप्शन में केरु नंबर ए जेको आहे सो हिनजो